मामा कि मामी से तारा कितना प्रेम मोहब्बत बा कि बताव उनका लड़का होके के बटुए हैं। और ये खाली अगर तू मामा कह देलू ना त हमारा खराब आदमी तारा नाम हट जा हट। आदमी ठीक कहला अपन मामा रहतन त हमारा के ऐसे कहतन प्रेमो मोहब्बत करतन त बढ़िया ले करतन तारा लेखा धोखाधड़ी ना करतन जानलो। जायदा हो ए जे बानी त हमरा कतना मजा बाटे करतनी नइखे मन करत नइखी करत। ये आदमी कहेला कि आपनों से बेसी ना आदमी गैर आपन हो जाला। आज अपन ननिया रही त हमरा के तना करी त बताव चचेरिए नानी बियता ओसे का जायदा हमरा के करत धरताई सनु एजा मोय चीज के हमर मजा मजा बा का हमरा एजा नइखे मिलत का तनी आराम से सुता तनी बैठा तनी अब का हमरा करे के बाटे। आई हो दादा काजी मामा जी। अरे अब का मामा जी कहले बाड़ू अब तो हमनी के जवन रहे पहले न रहे अब नहीं केलू। ओहो कि तनी ताक दी तू हमरे ओरिया तरी जईती तभी न गंगा में नहइले हम तर जईती। बतिया देख के भइल मामा। ओहो तू तो मन में तो हमारा मन लेखा कह देता कोई बात ना ना केहू नहीं खे। हाँ अच्छा कहनी हां कि जब हमारा ले प्रेम मोहब्बत बा मामा कॉले दी बतिया। अरे आइयो दा आइयो मामा आइयो मामा आइयो मामा मत मरो हमार का होई मामा। तू बतावा मामा कि मामी से तारा कितना प्रेम मोहब्बत बा कि बताव उनका लड़का होके के बटुए हैं। और ये खाली अगर तू मामा कह देलू ना त हमारा खराब आदमी तारा नाम हट जा हट। आदमी ठीक कहला अपन मामा रहतन त हमारा के ऐसे कहतन प्रेमो मोहब्बत करतन त बढ़िया ले करतन तारा लेखा धोखाधड़ी ना करतन जानलो। हम अपन मामा रहते तारा पर नजर उठा के तकती ना जानलू तो जोड़ुआ बटरुआ मामा हई तो मामा मामा तेरा बेरा कहत रहो बिना कामों के मामा मामा कइले बाड़ू। सुना खिसियाई ला जाला। तू मामी से बोलत काहे बड़ा हैं मामी से अब घरवा में बारे तो तनी मन दिखावा करे के पड़ी नु। एगो बात बताव कनी के रउआ बताई हमरा के छोड़म ना ना का बात कर देलू तारा बिना एक क्षण हम जी पाई कबहू फर्ज बा पूछल फर्ज बा ना कबहू बाना एक क्षण तारा बिना हम रह पाई में एक क्षण ना रह पाई। एगो बात कह दे तनी कहां ले जोड़ुआ तोड़ुआ मामा हो गइल कम से कम इहो कुल ना रहता ना जीजा उजा रहता चाहे जीजा के भाई होई तम पक्का तोरे ले बियाह कर लेती लेकिन अभियो करम छोड़म ना। प्यार के मतलब बियाह शादी ना होला। प्यार के मतलब निमाह दनु तो ओकरा के प्यार कहल जाला जानलू। कृष्ण राधा के प्यार रहे तो ओकरा के बियाह शादी भई रहे लेकिन आज वाला प्यार नहीं के करे के हमरा वाला प्यार नहीं के करे के अब बियाह शादी करम रउरे से ना त हम मर जाइम साफा साफा। अरे ये कुल बात ना सोचल जाला बाद के बात बा। मामी तो हमार बतावा मामा दूगो लाइक मामा कहत नहीं कि मामा मामा मत चिल्ला थोरिया बा मामी के फूट जाई ठीक बना कम दिमाग हमर सर कोनी ना तब केहू को जना देम घर परिवार में जान लो। वो तो अभी जनौला के कौन काम बटे हैं कहत नहीं अब मामा जा ठीक बना कहम ठीक बा हां ना कहम आ कहनी है ना कि मामी के बारे में तो सोच ले उनकर बाल बच्चा हो गेल हमरा बारे में तू का सोचत रह हैं तू जवन कह जवने सोचत नहीं हम सोचत नहीं कि तार जिंदगी ऐसा हम ऊंचाई पर लेके चल जाई ऐसा ऊंचाई पर लेके चल जाई कि जा केहू पहुंच ना पावे। हां तो ऐसा प्रेम होके के चाहिए तुमको लेके जाएंगे हम चांद के पार चलो। ओए दुनिया में रहे के चाहिए प्रेम मोहब्बत करे वाला आदमी के धरती पर ना गुजारा नहीं खे प्रेम करे वाला के लोग गंदा नजर से देखेला। निर्दयी ई जमाना बा केहू ना पूछवैया जानलू। गाना सुनले बड़ लोग मन सपना के महल बनावे दुनिया ढेला चलावे तो जिंदगी के खेला समझ में ना आवे। एगो बात कही कह ना प्रेम मोहब्बत चीन के ना होला कौन का रिश्ता बाटे का नहीं खे प्रेम मोहब्बत अंधा बा हमरा आज पता चलल कि प्रेम के आंख नहीं खे। प्यार जेकरा से होला ओकरा से होला केहू के बाखरा ना होला आ ई बात सब केहू के ना बुझे एकरा के जोखे खातिर कोनो किलो बाटा खरा ना होला जानलू। ई बात तो ठीक कहनी हम नानी बतिया नानी हम हट जाई हम हट जाता ना चाह तो बच्चियों जियाओ का रे नानी छिला लीस हां हां तू लुसुर काम करे जना लीस बिना सोचली त नानी गुड़ बियाह त ना करतिया तो हम जवान में तो जल्दी जल्दी करी हम आलू धर कहनी है ना धोवाई नानी कहनी है नानी आलू या अब हां
कहनी है नानी, अगर आपन नानी त मर बिला गईली सन, आपन कोई नहीं खे, भले तू चचेरिए नानी हड़ू तका, लेकिन हमरा के अपनों ले बेसी तू कइले बाड़ू, अपनों ले बेसी। मारब तरह के त बड़ा कवले इहे अपन न कर देखत रे। हम तोरा के कम मानी न जानी न रे। हम कबो कहले कम ते हमारा अपन नाती ना हड़ीस। तू नइखू कहले कि हम तारा अपन नाती ना हनी, लेकिन अपन आए तू बढ़ के हमरा के कइले बाड़ू, जनलू तारा एहसान पायल देख के आइल बानी, चल किन दी ठीक ना, खाना वाला बना ले, ई कुल के कौन काम बनानी बताव, ई तू कुल काहे करतरू? कुल लड़की पेनहत ऐसा तोरा नियन जोड़ा पर के बाई से कुल पायल चांदी के पहिर के चलते आ तू ऐसे ही चलबे केनो का कइस रे। देख माई बाबू नहीं के त ननिया रखले बिया त अपन ननिया रही त बना के देहित न करत न के चचेरी के देही से नहीं के दे त नहीं के करत। चल एगो किन दी चलता ए नानी कहनी ह कि तू हमरा से अनसालू नानू। ओ काहे खातिर साइम रे, काम धंधा करते बड़े बढ़िया ले बोले तमन साइम काहे खातिर? ना नानी, आज माई मुंह गइल चाहे बाबू मुंह गइलन त तू ही ना हमरा के लिया के पोसलू, तू ही ना मैं कइलू धइलू। बताव आज घर में माई बाप जियत रही त मेजे ना न रहती। बीतल बात तू ना ते घर चुपचाप रहो। नानी हमर रोवाई आवत कि आज नानी जियत रही। हम कुछ दुख देता अरे नहीं। माई हमर जियत रही ते जे हम ना रहती, लेकिन तू हमरा के बहुत कइले बाड़ू, बहुते कइले बाड़ू, जान जा। तू रो मत आ चुपचाप रहो। आ तोरा जतना दिन मन करे रहे के रहे तना दिन कहे जाय बियाह शादी करे के होई ओहु दिन कहे हम बियाह शादी करब सब। रोवत कहां बाड़ी नानी? रोवत ना रानी हो, उतनी से प्रेम झलक गइल माई के जल्लू। चल जा ठीक बो चल अब करे चौरा धो के लेके आओ। आय चौरा धो के लेके आओ। ठीक बा। आंच लगावत है ना के ठीक बा, जा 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 नानी, रहे दा लगा दे तनी। हम ही लेके आओ त चौरा धो के। बाप रे बाप, कितना अच्छा हम एक्टिंग को ही ना। माई मर गइल, बाबू मर गइलन, जा जेके जाए के रहे उ त चल गइल। अब हमारा त हमार प्रेम मिलल बानू, हमरा काच के जे दुख बा, लेकिन इहो जनावल जरूरी है बा, तनी मनी झलकावल त यहाँ से जरूरी बानू। हे मम्मिया खेलवड़िया के करता घर से निकलवा के माना में कौना फेरा में बिया तोने ले पेट लेके हेने होने घुमरल चलती है अगर मैं घुमरल निकाला तनी। रुक जा, एकरा के भगवा के आ मामा के दिल पर हम राज करम। ई बाप रे बाप, बैठलो उठल नहीं खे जात एकदम गरमी बुझाता के करेजा पर चढ़ दी। दोसर दहिया रहेला, दोहारा दहिया में और बुझाला के गरमिया लागेला हो। एगो बोलैल हूँ बाड़ी त जौन बुझाता तौन करत तड़ी, जौन नहीं बुझा तू नहीं करत का जाने। यहाँ के कहाँ गोइल बनी, यहाँ के आई रहती न तो मन करता के तनकी ललमी खैती ठंडा ठंडा मंगई थी बजरिया में से के मन जानी हुई तो। हाँ ए चाची जी बानी जी का हो कने बा? रउए हई? हाँ हो कने चाची जी नहीं की का घरवा? ना नहीं की। हाँ आ हो कने बा कितना दिनवा चढ़ गइल बाटे? लास्ट हो जाता दीदी, लास्ट में जाता। हाँ हाँ आ हो तो तू ऐसे बैठल बाड़ू आ कहा गइली भगिनिया? भगिनिया करवैती धरवैती नहीं? अरे अब भगिनिया के का आदमी कही, कोनो आपन हई कि जनिहन इतिया पितिया के भगिनी के का ले ले बानी। जौन बुझाला करेली, जौन ना बुझाला ना करेली, खाए में रहेली हाँ पिए में ये रहेली। बतिया सही है कहत अड़ू कने। अपन अपन हक रहेला, बताई आप ही। हाँ ई ना के अपन बहिन उहिन के बोला ले रह तू कर तू धर तू। बहिनी रहती सन त कहे के रही, एगो रहे कहे बियाह शादी हो गइल तो चल गइल करे दुआरे अपना। हाँ तो काहे पाहुन से बतेबू करने में त ना आवे दी। हाँ ने तू सारा दिमाग के हमन त अच्छा ना तब ना तब सब उचित। समझी बुझी दीदी। हाँ तब उचित नहीं खे। आ बूढ़ी कहाँ गइली हो कने में? उहे ना समूह में पैसा लेन देन करवले बनी त जानते बनी कि यहाँ के कोषाध्यक्ष हई। त गइनी ही वही खातिर हमहू आई रहनी ही। तो उहे कौन जानी जमा करते जा, हाँ तो वही खातिर ना त एथी आइल बई सीएम साहब ना आइल बनी। अच्छा उहे खोजत रहनी त हम कहनी अच्छा ठीक बाटे हम आवत हनी, तब एकर मतलब उ निकल गइली हमरा आवे से पहले। लालू लालू को चिल्लाते दुआरे पर से गोलिया के जाई है माजी। हाँ अरे बचिया का करबू तन कहती जान त पैसा ले ले के खेलवड़िया देते नहीं खीसन। बुझाला नु मान ली कि जमा करियन तबे नु अगिला के काम लागी तो हाँ निकाले तब जी। का
अरे बाप रे का कहिए कने आखो भाड़ी के लइकिया के बियाह दिल धरल हटुए आ पैसा कोई नहीं खिसन देवत ना हित ना तो कोई नहीं के साथ देवत बेचारी बॉडी रोवत है के कने वा ना हो जाता हनी गोड़ पम गिरत हनी हमर दीवा दस हो कने आ 50,000 दीवा दस बेरा पद में दे देवेला तो ठीक न रहेला जी जरूरत हाँ, सब कोई केहू के होला नइखे देवत, ओमे आदमी केहू जुड़ल बा नइखे एक खातिर न दीदी क्या है कि हरला परला पचे कोनो तब कहे के देखा निकाली डालिए कने गरीब खातिर बहुत बढ़िया समूह हटुए तब हैं? साल भर से बेसी हो जाता ना तब जाके का लागत पैसा मतलब ऊपर 1 रुपया 2 रुपया सुधवा से नहीं खे ना देवेला हो एमे ठीक रहत टुए अब भगिनिया नहीं खिलगत कौन हो गइल बई का हो कनेवा ना कुछ करत हुई ना अपना मन के मौजी रहेली हां तहार सास बड़ी दयालु ए बचिया उनका अथी माई बाप सब मर गइलन त लान के रखले बाड़ी कइले बाड़ी करम तारा सास से कभी अगर उ बिटिया अगर एहसान कभी चुका सकतली हैं अरे आजकल के एहसान रही हो कने बता का कहे एतवानी रहली कहे दीजे कहे दीजे आ उहे बाप माई मर गइलन जा का करम सब में देखे चले के बानू आजकल के एहसान मानता कोई मानता बियाह शादी हो जाई फुला जा हाँ बियाह हम तक हम किसान सो होइए गइल बड़ी शादी बियाह क के हटवा देती जा अरे जमीनिया है ना इनकर हां त ओई जा चाचा चाची का करे संग ओकर फैसला बाद में हो जननी नहीं अगर मान लो पैसा कौड़ी ना रहल तो एकर जमीन इनकरे बेच के इनकरे में लगा दे रहत जा बढ़िया घर में बियाह कर देलू जा झगड़ा में भइल बा कि काहे के ले गोला जा हमनी के त रखते रही जा काहे जबरदस्ती ले गोला हां ये अपना जैसा के राखी हो चचेरिया हो के लेकिन रखले बौजा कतना एथी कइले बौजा दादा एहसान कभी भुलाने का आदमी लाइन में गुलका जी मोटरवा चले लगल दीदी के फोन को के बतानी अच्छा ठीक है बता तू मोटर से बंद कर देबू तो हम का करब हो कने एगो त ई लइका हम और जीव नका गोल बनी एकरा अपना मने तनकी नइखे बुझात मानत नहीं ठीक बा भगिनी ही तब ठीक बा ये 10-5 रुपया दे दे रोज के रोज पैसा देता कबो चाउमीन खाती त कबो बर्गर खाती त कबो हकुल गोलका का जाने का कहला नतिया उकुल खाती ओकर पेट खराब होई त के दवाई कराई हैं एक से एक बीमारी चलल बुआ अपना मने करे काहे है ना मतलब बड़ा सिरा है तोरे के खोजत रहनी तोरे खोजबे त होने के जाय अलो तो बैठबे त मिल जाई का करी मन थागुल तारे के पीछे कोना सनी खोज चलते नहीं हम तारे के पीछे लागल चली आ ई बताते जियो के काहे मन साका होत रे काची मन सकवनी रे ओकर के काहे पैसा देता रे पैसा दे के देता नती वो कुल किन के खाई आ फिर ओकरा कुछ होई त दवाई करेबे ना ऐसा न मुद्दे ओकर तबीयत खराब होता 10-20 खइला से अरे रोज उहे खाई एगो त हतनी के पत्तर सुईठ होखल जाती है कतनो कहतन ओकरा खाए के तू भात रोटी नहीं के खाता उहे कुल चीज खाते जानत है कुल आजकल कैसन बीमारी चलता ना तोरा त हमरा के धन्यवाद देव के भात रोटी खाते नहीं खे तो जियत कम से कम हम 10-20 देते नहीं ओकरा हाथ तब नहीं खा के मानवा सह कइले बा त भात रोटी काहे ले खाई उहे कुल खा के पेट भरत त काहे ले भात रोटी खाई रे आ काहे खातिर कने वाले झगड़ा कइल बस रे उ काहे खातिर रुसल बिया के न काहे खातिर रुसल बिया जाई मनाली घूमे त हमरा त बस के नहीं खे माने होसन दहिया पे मनाली घूमे जाती है ना तू ले जाके ओकर कंट्रोलेशन करा दे हमारा बस के बात नहीं के अल्ट्रासाउंड करावल कहते ट्रिप घूमे जाई हम वो ट्रिप घूमे जाई हमारा बस के नहीं के अल्ट्रासाउंड कराव जाके कराव तारा कराव त हम नहीं जानत हम नहीं खी जानत हां तू काहे घर में सत्यानाश फेरे पे लागल काची बैसे सत्यानाश फेर ले एगो बड़ा त तार के आगे में मुतब हाय ओकर ले जाके गड़िया लेते अल्ट्रासाउंड करा दो हम बूढ़ मतारी बयानी है हाथना घामा में लेके जाइब टेम्पू ले आइब तो तोरा निक लगी या बीमार हो जाइब त ये चाहत त माई मर जाओ हमारा मतलब नहीं खे ओकर अल्ट्रासाउंड होई कि ना होई सब मेरा रुके इधर हो जाला इनकर अल्ट्रासाउंड करा पर 17 बेरा अरे ये वो अल्ट्रासाउंड बहु अब लास्टे बात करा देबे का तो जरूरी बुझा बा? दे तो लइका बढ़िया ले बा अल्ट्रासाउंड होता तो कहता सके ठीक है जाइए का मतलब है करैला के जा तरा झूठो के पैसा ले ढेर रुपया झोकाता ढेर रुपया लागत हुए ढेर तू ही कमाता रह जे कमाता जकर न बुझाता है कातारा घामा में जाके खटत हम नहीं जानते नहीं तू जान तो घर में बैठल बड़ पंखा में बतियाओ तो कानून हमारा भी हम कुछ कइले बनी तू तो हते हड़ा है अपने से कुल हो गइल बा तहार देखा जा ना तो तू अपने से बियाह शादी कुल कर लेला ठीक बा कइले बाड़ू तो रुपया के खर्चा कइले बा हमें नु कमैले बानी ना जिंदगी भर हम चाहे घर के मर्द मानुस कमैले बा तू नहीं खुनु गुल कमाए ओकर के ना ले अल्ट्रासाउंड ना हम ना ले कर जी आ कुछ होई त का करबे का हो जाई तू मनाबो के हो जाओ तो हो जाओ
हमारे के मतलब जो ठीक है बा, अपना मन के कर, हम ही लेके जाए तो हम ही नहीं बीमार पड़ब। हम घामा में चले के मन नहीं के करता तो नहीं चलत त हाफ ही कबर जत हुए। हाँ तू नहीं जा गोइला हम भर दिन गाना में खड़ा दिन हमारे के हाथ कबरत तो तोरा काम कहत नहीं तो बैठल बड़े का कुछ हम ना जाई बुझा करो को अल्ट्रासाउंड करे से कोनो फायदा नहीं खे। अभी सब 4 फीट ठीक है भी है, आज ले जा झूठो अल्ट्रासाउंड करावे खातिर बिना काम के जो हो कह देले हम ना ले जाई। हां जो अपना मन के कर जो हट जाते बन ए नतियल हम दम एगो बेटा यही से कहालत एगो बेटा ना जन्म आवे के चाहिए। एगो बेटा जेकर बानू आगे में मुतत है नतिया केतना कहत ना रटत नहीं ई सोचले त बूढ़ मतरिया जाई त मरी के जीही हैं दम कैसे कह दिल अपन हट दिल बद मेहर बुझा तनु दोसरा के मेहरारू के ले जाता करावे के अपना मेहरारू के करावे में ई हाल हुए ती दोसरा के का कहल टिकोरा करिए का हमरा के का करे क्या भाईजी अरे मामा अरे भाई आ हे दादा उल्टी का भाईजी खा लाई का और तो पीते लिखा के दम कोइले बनी ए मामी कानी काहे नु मोना में मर कानी कोसन गोरु आई रहता जान जा। अरे नतिया आ जाई भागा सने दुआर से भागा सन तो नहीं आंटी करे लंजा बोल देला पर झगड़ा करे खातिर आ जाली जा। आई दादा ए मामी कानी काहे मन मोना में जो आइल बा कमजोरी लेखा लागत टुए कमजोरी लगता हां कमजोरी लगता लगता जा या से आइल बन तो और चिकन चका लगता नहीं जी हो जा खाए पिए के कोनो कमी नहीं के तो कैसे कमजोरी लेखा लागे लागल का जानी कोइसन तो कोइसन मोना में बोल बटे जान जा आ जाई रे देखो तो वो कानी काने कने ले आके दुआरी पे जो हल्ला के लिए चली घर में चली घरवा कनी भोज लइका को त कोइसन कोइसन मन होला हेरा मामा भाई देखते बानी कि क्वेश्चन कर तोहरे पूछा तानी कोइसन कोइसन मन होला मामी। अरे खटाई उठाई शुरू में तो खात रही है बुझाई न के पीड़ुरी चढ़ता गोड़वा में मनवा एकदम कौनो चीज बुझाई के महकता जननी भारी भारी मन रहेला चली कनी नानी कहां बिया बा ऐसे ही मजाक नु कहनी है नानी कहां बिया नानी के जने कहा बड़ी ना पाता भर दू दिन तक घूमते रहेली। हां चली आई चला आवत नहीं दहवा दी है उल्टिया हां दवा दे तनी हे भगवान ई का करी हूं हमरो तो ऐसा नहीं होता बुझाता गोड़ हमर बाहर आई कुछ खा देन तो उल्टी लेका मन हो तो बुझाते नहीं के का कोरी रे तो जो तो नहीं को हम उनकाले बाड़ू हाय देखो सुरात है अब है ने कोनी देखी ना कोनी देखी ना गड़बड़ हो गइल का हो गई हम माई बने वाला बानी हाय माई बने वाला बानी आ हिता तू घबरात काहे बड़ो तारा माई बने वाला बड़ो तो हमहू तो बाबू बने वाला बानी तो का घबरात तरू वो बताई हम का कोरी हमरा के का कोई ओसन नानी हो रही अब तो मामी हो रही हमरा के ना रह दियन जा भगा दियन जा काहे भगा दियो तो हम बानी उतार करा के खातिर तू टेंशन मत लो हम अपना जोरे जहां चलो मुझे तार के लिया के चलो वो तो हम जानते बनी कि रहू हमरा के राखो लेकिन इज्जत के तो अब सत्यानाश हो गई हमरा के धोखा ना नु देम का बात कर देलू ओकरा के भले खगोइया के छोड़ दे भले तारे के छोड़ सकत नहीं हम धरती है हैसे से हैसे हो जाई भैया कोई लेकिन तारे को छोड़ नहीं सकत हमरा ले प्रेम करी ना जी बेनपाह मोहब्बत करी ना प्यार कहबू तो इज्जत खराब हो जी हमार बेनपा ना बेपना हां ओए बेनपाह मोहब्बत ओकरे कहल जाला हां चलू मोहब्बत करी ना प्यार कहबू तो इज्जत हमनी के खराब होई प्यार के तो हमरा से प्यार करी ना का बात कर दे तारा भरोसा नहीं खे दिले बने दिल कह जान कह दे दी ऐसा ना सिखाना बा तो क्रिया खियाल दिल ही दीवाना बा जल्लू देखी फोन आवा तो कनी के को धारा होने के कर फोन ह धारा होने कंपनी को रेड कलर एगो के बात लग कही कनी अपन बाल बच्चा के का नाम रखम जा हमनी के लइका होई नु हां तो ओकर नाम रखम शनिचर सिंह ना ये ठीक नहीं खे का बात करू ना ते तवार सिंह ना ठीक नहीं खे हां नाम रखल जाई नु तो सौ से नाम हो ना हां साहिल रखल जाई सूरज रखल जाई सूरज ठीक बा साहिल नहीं के ठीक नहीं के ठीक साहिल ना लाहौर कंपनी के नाम नहीं रखे के कुछ कहीं जी रोवा हमरा जीवन में आईनी नु तो बाहर आ गई हां दादी त बतिया हम कहिना के जब से आइलू तू जिंदगी में बाहर आ गई रह ना बाहर आ गई का रे नतिया का करत रे पहले हे करा के हाई अरे खेलवाड़ी तू नाती नहिस रे हां यही खातिर हमनी के घर में रहीस
तोरा के रखले नहीं जे तोरा रहे के कोनो सर ओने कहा रे कहा मार तबड़ा कवाले हटेबे कि ना हम तोरा रहे के शरम नहीं के त हम अपना के अपन नाती नियन समझ के तोरा के रखले बनी रे हाय आ तू कुल कौन गुल खेलते तोर मामा नु लगी रे तो लागम नु होई ना नु अपन मामा थोड़ी हड़न जोड़वा तोड़वा मामा हड़न चचेरा मामा से कौन एथी घर बेटे में रहत है जोड़वा तोड़न ना इथी बाबू मामा हड़ा ना कुल तोरा के करत जा धरत जा आ इथी करत रे तू नौटंकी जब जानियो गेले नानी नु तो मैं जानियो जो हम इनका लड़का के माई बने वाला बनी अही हो मैया अब हम का करे तोरा लाज शरम ना लागल रे के सुनी त का कई गंगा घरवा का है आजकल के कारण तन देख तो उठा के न्यूज का नहीं के होत बोल ना का नहीं के होत का अब हमें करा ले कई है सब का निकाल है का बा जोर का बजन को मम्मी से हमरा के छू के भागो त नहीं हेने जा दवाइया वो मंगा काहे हट नहीं छू के अजी कौन सी के दवाई हो कौन सी के मंगवा हो दवाई उल्टी पलटी होता है बुच्ची जी कहत उ लगल है तार सवती नहीं है सवत बनतिया एगो बात कह दे तनी दू में से एगो करी या तो हमरा के रखी या तो ओकरा के रखी बस का अगर हमरा के रखम तो ओकरा के घर से निकाले के पड़ी ई बात जान जाई देख जियावा नाती नइस ना एक चलते ना अगर दोसर कोई ऐसे बात कर झोटा में आग लगा देती अब तू हमारे घर में रहबे का लगेबे बोल ना का झटा में आग लगेबे तू हमारे घर में ना रहबे काहे ना रह काहे खातिर रहबे तू के ए जबा बताओ ना सब कुछ बाई जा मोर हर गुल कावन छी चाची जी बाली जी मैंने मौका पता आवेलू का होता जी का भेट जी पूछे के लवड़िया मामा ले बियाह करी मामा नाम हनी जी मजाक कैसन करल जाला ही मामा असल भी मजाक करतनी सही कहतनी एक कने तू ठीक कहत रहू तो उनके के काहे के रखल ने बेटी हुआ के वो अपना घरे दुआरे चल जैती काहे बच्ची उनका से का पूछतानी पहले अपन आदमी के देखम तब नु जब अपने खराब पता दूसरा के का कहे के बाजी तोरो ना बुझेले रे ओकरा त ना बुझल तोरो ना काची ना बुझेला बुझाइला आय उ तोर भगेने न लगी खैर उहे बात सही में खैर उहे बियाह बात के बतिया रटले बड़े कहो तोर के अपना बेटी लेखा नु जानत रही जा ना भगलू बेटी लेखा जानता रू आहा भल कितना ठीक भल लग बता रही थी तू डकल मामा ना ए जी तू डकल रगो डकल नी हां अही हो मैया लाज नहीं खेला तो अभी से टुआ टापर रहू के रहे के शरण देले रहली यही करे खातिर अरे टूअर बिया आय तनु अपन मामा रहता तनी लाजो लिहाज करती काहे चचेरा मामा के कोनो अस्तित्व तो ना होला चेहरा होला के मामा होला हो करम देवे वाली मतारी के कहाला ही अगर ना घर में रहे के बा ना त हमारा नीचे रहे के बा लात के बुझाइल ऊपर नहीं रहे के त भगा दिया ना बे ये भगा दी हन तार बाल बच्चा होके के त हमरो होके के बा तो हमू जब साथे चली हमू साथे जाई मसे चली चली रौरा चली साथे जाई हम लिया के जाई थोड़ा सा हमारा कोनो मतलब नहीं मुंह बनाई मुंह चलो हो चलो चल हट अही हो रे मामा हम ना जाने तो ऐसा कुछ संभारे अपने आप के जरा लू। पूजा बाटू है एकने मत रहो ई बताओ खेलवाड़िया के मोह दो रखनी कौन घर में खून खेले सांप के दूध पियनी हुए सब डोस दियलस हां तइका 10 देबे कइला सिया आ संभारे तू रो मत चुप हो गता चलो पहले घर में चला एकर तो हम विदाई करम ऐसा नूती है जनी हसन चला तू पहले घर में चल